ए निपोर, अउ कहूँ पोछे हच, हैं? का मतलब? रोज पोछत आत हूँ मैं ह। त थोड़किन हमू मन ला झार दे ना निपोर, हाँ? करिहा ना धीरे धीरे सबला। अउ मोला, मैं का बिगाड़े हूँ, हैं? महीना डेढ़ महीना हो गे, अइसेच के अइसे पड़े हूँ मार धूल धक्कड़ खात। शांत रही तो, तहूँ ला पोछिहा। ए भाई, आजकल तोला का लगथे? ए निपोर ह ज्यादा चिड़चिड़ाए नहीं का, हैं? हाँ भाई, फलाने के चक्कर में होही, आए होही लड़ाई झगड़ा करके मार, हाँ? रे, ये का फुसफुसात हो तुमन? ए निपोर, 2 दिन ले मेरा पड़े हूँ, थोड़किन जमा के पैकेट में डाल देना मोला, हैं? हव रे, डालत हूँ, चला। ए निपोर, ओ दे, ओ दे, ग्राहक आथे, ग्राहक, हैं? बताओ भैया, का लिहा? भैया, बैगी पैंट दिखा तो। बैगी पैंट तो नहीं है भैया। हमन का बता देना निपोर, पसंद आ जबो ता कभू ओला, हैं? बैगी पैंट मांगत हे ओहा, चड्डा नहीं। 250 रुपया वाला हेवय कछु भैया? 250 वाला? राबे खोजत हूँ। ए निपोर, एक फाइट मोला दिखा दे ओला, हैं? अरे, तुमन महंगा वाला या। बैगी भैया, मैं जात हूँ। अरे रा ना गा, देख, तुही मन के वजह ले भाग गे ना, हैं?